मैं हा आप मन के दुलौरिन छोटे बेटी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दुलौरिन बेटी, आप मन ला प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ। अउ आज एक नया ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ संगवारी हो। तो अभी जो हे दोपहर के बेरा हेवे, अउ मैं आज के ब्लॉग ला अभी चालू करत हूँ। अउ मैं अभी आए हवों संगवारी हो, तो देखे हूँ कि हमर मोहल्ला में जो हे छत्तीसगढ़ी फिल्म के शूट चलत हे, जेकर वो फिल्म के लोकेशन हमर घर के सामने ही ले हेवे संगवारी हो। अउ अभी जो है बहुत ज़्यादा पब्लिक हे कना, अउ शूटिंग चलत हे। तो आप मन ला मैं दिखात हूँ कि का शूटिंग चलत हे, अउ हीरो कोन हरे। आप मन ला देख के बहुत ज़्यादा खुशी होही, अउ हमन बहुत ज़्यादा खुश हेबन, अउ यकीन भी नहीं होत हेवे कि आज हमर गांव में जेन ला सब पब्लिक मन ह, लोगन मन ह भैरा काका के नाम से जानथे, हमर छत्तीसगढ़ के सीजी स्टार, सुपर स्टार अमलेश भैया। त अमलेश भैया आज हमर गांव में आ हेबे, जे ह हीरो के रोल करत हेबे। और आगे आप मन ला जब रिलीज हो जाही या फिर मूवी पूरा कंप्लीट हो जाही, तो आप मन ला पता भी चल जाही संगवारी हो कि कौन सी मूवी बनत हे अभी। वैसे तो मोला मूवी के नाम अच्छा से पता नहीं है अभी। चलो आप मन ला मैं दिखात हूँ। अउ हीरोइन हेबे एलिसा घोष मैम हा। तो दोनों झन आए हे संगवारी हो। तो मैं ह तभी आए हवं, लगभग आधा शूटिंग हो चुके, तो जितना मोर से बनही मैं आप मन ला दिखात हूँ। तो चलो साथ में आप मन ह। नहीं, ये फेल है। भैया, भैया, भैया। Roll cam. एक बार आगे देखिए। हो गया, रोलिंग, एक्शन। भैया के अभी शूटिंग चलत हे संगवारी हो। रेडी है क्या सर? हाँ, रेडी। Roll cam, action. ए भाई, रोल कैम। रोलिंग। बैकग्राउंड सब पीछे। हाँ, पीछे, पीछे। हाँ, ओके। बोल सको। एक्शन। बाचा, जाओ ना। हमें तो इसने फोटो खिंचा रहा, मौका मिला दे। हीरोइन देख, मैं वीडियो बनाना है। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर गांव में आहे अमलेश नागेश, तो कतना भीड़ है, आप मन ला दिखात हो। देखो, जय जोहार बोल, जय जोहार। जय जोहार संगवारी हो। बहुत भीड़ है संगवारी हो, स्कूल वाले मन के, अउ मैं हा आप मन के दुलौरिन छोटे बेटी। ले ना काका। अमलेश जी पे, ओके, ओके। वो हरा साइड वाले। अभी जो है शाम के समय हो चुके हेबे, दिन ढल गे हेबे अउ दिया बत्ती के समय भी हो चुके हे संगवारी हो। अउ मैं खाना बनाए के तैयारी करत हूँ, खाना बनात हूँ। तो चलो आप मन ला दिखात हूँ कि आज के खाना में स्पेशल का है। अउ बरसात के वजह से चूल्हा अच्छा से नहीं जला, धुआं धुआं हो गए संगवारी हो, तो काला काला आत हे पूरा फेस ह। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं कि का बनत हे आज के खाना में। मैं हा आगी जला चुके हूँ संगवारी हो चूल्हा में, अउ एती बर मैं चावल बनात हे, वो भात बनत हे, भी लगभग बनने वाला है। और आज के सब्जी स्पेशल है संगवारी हो, ये हरे देसीला फुटू। अउ आप मन का का नाम से जानथो, कमेंट करके बताहू, काबर कि अलग-अलग क्षेत्र म अलग-अलग नाम से जानथे। तो मैं बनात हूँ आज फोटो, कोन कोन ला पसंद हे, एला भी बताहू। तो एती बर मैं ह सुधार डले हवं, सुधार चुके हूँ संगवारी, इतना सारा होइस हेबे और फोटो के क्वांटिटी ज़्यादा है, त मैं ह सबो ल इतना ल बनात हवं और कुछ भी नहीं डालत। पहले अच्छा से धो लेत हूँ, काबर के चढ़ा डले हूँ कढ़ाई में। फोरन में मैं डालत हूँ संगवारी हो जीरा, दो ठो तेज पत्ती और एमे ही अदरक, लहसुन, प्याज और मिर्ची। फोरन भुंजा चुके हे, अब एमे मैं डालहूँ फोटो ला। फोटो ह अपने पानी में पकथे संगवारी हो, तो देखो बढ़िया से पक गे हे। अब धनिया बल डालहूँ संगवारी, हरा धनिया। तो बन गे फोटो के सब्जी। और कोन कोन ला पसंद हे, कमेंट करके जरूर बताहू। और आवा संगवारी हो, आप मन भी फोटो के सब्जी खाए बर। देखो बन गे, खाना खात हे संगवारी हो। कैसे लगा दादा फोटो ह? मीठा हे, इतनी मीठा हे? हाँ? बने। बने हे? गोल रहिथे कि चपटी रहिथे? का है? एला देसिला फोटो कहिथे। पेरा। हाँ। अउ पेरा फोटो ह ऐसे छिदरी एहे रथे डोहरू असन। ए कैसन रहिथे? ए छिदरी असन रहिथे, ऐसे छितरे टाइप के। ऐसे का? हाँ, अउ साफ रहिथे, ज्यादा माटी माटी नहीं रहय। हाँ। स्वाद ह कैसे हे? हाँ, बढ़िया। बने। एती दादी बैठे हे, अभी खाए नहीं हे ओहा। हाँ, खाए नहीं हो, खाहूँ। एमन पढ़त हे संगवारी हो। नोट्स बनात संगवारी हो, बायो के। बायो वाली। जीव विज्ञान के। ते का पढ़त हस? मोर राइटिंग ला दिखा देना दई संगवारी मन ला। दिखा ना तो, बने दिखा। देख संगवारी हो, मैं तो अभी अभी बनाए के शुरू करे हूँ ता। अउ गिल्लू कहाँ है आज रे? ये दे हम खुसरे हाथ दे बैठे। आजा। तो यहाँ तब सो के उठिस हे। जय जोहार संगवारी हो बोल। का फोटो? मेरा फोटो है, फोटो।